जय शंकर जय शंकर जय शंकर। बोलो सकलेश्वर महादेव की जय। जगत सुखच आन इडा विविधते सुसति विश्वानर कविता देव हेतु अभिजनानो दुवानो मसधानो विश्वजगत विश्वेश्वरीका जगत्य चक्रवर्ण हनुदगा अभिसूच सर्वतदिन्द्रते वसे करणे विश्वदर्शनो ज्योतिषदसि सूच विश्वमा भासिरोचनम् तत्सूर्यस देवतं तन्महितं मध्याकटो विगतगुं संजवार जदेत युक्त हरितः सदसा रात्रिवास सरुते शिवसे कन्यदशवर्णस्य विजते सूर्यो रूपं किणुते यौरुवते अनन्तमन्यदुषदस्य वाजः कृष्णमन्यतरितः संवरन्ति गणमः असे सूर्यबलादित्यमः असे भरते सतो महिमा पनशते धा देव महान् असि सूर्य सर्वदा महान् असि सदा देव महान् असि मन्ना देवानां सुजा पुरोहितो विभुज्योतिरदाभ्यम् सायन्त इव सूर्यं विशेदिन्द्र च भगत मधुनि जाते जनमान ओजसा प्रतिभागं दधीनिम अद्या देवा उदिता सूर्यस्य निरगो हसः पिपृता निरवद्यान्त तन्नो मितो वरुणो मामहन्त मदिनिः सिन्धुः पृथिवी उदयो आकाशे सरजसा सर्वमानो इवे शयन्नमृतं मर्त्यञ्च हिरण्ययेन सविता तेन देवो जाति भुवनानि पश्यन् हरि ओम नमस्ते रुद्रमन्यव उदौ इकवे नमः आहुश्यामते नमः जाते रुद्र शिवा तनोर घोर पादकाचिनि दयान सन्वा सन्तमया निर्सन्ता विचापसे जामिखं निर्सन्तास्ते विवक्रमे शिवं निर्ततं हरुमाहिकं उरुखं जगत शिवे नवचसा त्वा गिरिशाच वदामसि जगान सरवि जगदय प्रभु सुमना अजत अदहो जनयुक्ता पतमो देव्यो विजत अहिं सर्वाख्यं गयन् सर्वाच चात्पुतान्यो दराची परासुः असोज सम्रो अरुण उत्तपभ्यो सुमङ्गलः जैतेन गुरुः अभितो दिशिषुताः सहस्रगौरेका गुरेण ईमहे असोजो वसपति नीलग्रीवो विलोहिता उतैनङ्गो अदिशन्नुतः च सदृशो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहसाक्षाय मीडुके अदोजे अस्य सर्वाणो हन्येभ्यो करन्नमः अमुर्जधन्वनसुमयो राज्योऽस्याम् राजते हतैकवः परादा बलवो नमः विजन्धनो कपदियो विशल्यो बाणवा हरे सन्नसजा इगव आभुरस्य दिगंगदीयते चरणे दुष्टमस्ते बभूवते धनो अयास्मान् विश्वतस्मेया परिभुजा परिते धन्वनो हे अतो जय कुदितवारे अस्मिन् निधेहितम् अवतत धनुर्भुं सहसाक्षगतै कुदैन्य सैन्य सल्यानामुखा शिवो न सुमना भव नमस आयुधाय न तदाय तृषवे कृपाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां नव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्मकं मानो क्षन्तमुतमानो शिवं मानो वदेहि पितरं मोदमानकरं मानना प्रिया कनोर्दुरयेतिक मानलोके तनयेमान आयुकिमानो ओ कुमानो अश्वे कुरीरिकः मानो वीरान्द्रुभामिनो धीरे अविमन्नः सर्वविद्वा हवामहे नमो हिरण्यबाहवे सेनान्ये तेषाञ्च पतये नमो नमो वृषेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सपिञ्जर यतिभीमते पतीनां पतये नमो नमो हरिकेशाय
पवीतिने पुषाणां पतये नमो नमो पपुषाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवशहेत्ये जगतां पतये नमो नमो रुद्राय हतायिने विघ्नानां पतये नमो नमः धूताय अन्देवनानां पतये नमो नमो रोहिताय पतये वृषाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवृष्टा लोखदीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कषाणां पतये नमो नमः उच्चैर्गोखाय क्रन्दयते पतीनां पतये नमो कृष्णायतया धावते सत्वनां पतये नमो नमः सामानाय दिव्यादिन आव्यादिनीनां पतये नमो नमो निगङ्गिणे ककुबाय सेनानां पतये नमो नमो निचेरवे परिचराय रण्यानां पतये नमः नमो वञ्चते परिवञ्चते आयूनां पतये नमो नमो निगङ्गिणे इकुदिमते असराणां पतये नमो नमः श्रीकायिभ्यो दिगाकुसुभ्यो मुषतां पतये नमो नमो सिंहभ्यो नकञ्चरभ्यो विकृन्तानां पतये नमः नमः उदयगिरे गिरिचराय कुलञ्चानां पतये नमो नमः युगभ्यो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यः शवो नमो नमः आयच्छभ्यो शवो नमः नमो विशिष्टभ्यो विविधभ्यो नमो नमः तपभ्यो जागृभ्यो नमो नमः नयनेभ्यः आसीनेभ्यः शवो नमो नमः शिष्टभ्यो धावभ्यो नमः नमः सभाभ्यः सभापतिभ्यः शवो नमो नमो श्रेभ्यो स्वपतिभ्यः शवो नमो नमः आव्यादिनेभ्यो विविजन्तिभ्यः शवो नमो नमः उगणाभ्यः अतिभ्यः शवो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यः शवो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यः शवो नमो नमो कृषेभ्यो कृषपतिभ्यः शवो नमो नमो विरूपेभ्यो स्वरूपेभ्यः शवो नमः नमः सेनाभ्यः सेनानिभ्यः शवो नमो नमो रथिभ्यो अरथेभ्यः शवो नमो नमः क्षत्रिभ्यः संज्ञेभ्यः शवो नमो नमो महभ्यो अर्वकेभ्यः शवो नमः नमस्तभ्यो रथकारेभ्यः शवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मालेभ्यः शवो नमो नमो निघातेभ्यः पुञ्जितेभ्यः शवो नमो नमः ध्वनिभ्यो मृगयुभ्यः शवो नमः नमः अश्वभ्यः अश्वपतिभ्यः शवो नमो नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च सिद्धिघण्टाय च नमः कवर्दिने च वृत्तकेशाय च अक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशयाय च क्षितिविष्टाय च नमो मीरुषमाय च कुमते च नमो रसाय च वामनाय च नमो बृहते च वरकीयसे च नमो वृदाय च सविदे च नमो गाय च प्रथमाय च नमः धियाय च नमः शीघ्राय च शीघ्राय च नमः ऊर्जाय च वसन्याय च नमो वीर्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पगल्भाय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च नमः सौम्याय च प्रतिसजाय च नमो जाम्याय च देव्याय च नमः लोक्याय च वसन्याय च नमः ओक्याय च कल्याय च नमो वन्याय च च नमः राय च वत्सलाय च नमः आसुखेनाय च सुराय च नमः सुराय च वेदिने च नमो बिल्बिने च नवगिने च नमो वर्मिणे च वरुधिने च नमः सुताय च सुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च अनन्याय च नमो दृढवे च प्रमृषाय च नमो निखङ्गिने च बुद्धिमते च नमः श्रीश्रेखवे च युधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः शुद्ध्याय च पद्याय च नमः भाट्याय च नीत्याय च नमः कुल्याय च सरस्याय च नमो नादेयाय च भेषन्ताय च नमः कुभ्याय च व्याय च नमो हृद्याय च भृत्याय च नमः वेगाय च हृद्याय च नमो वेगाय च वरेभ्याय च
नमो वाक्याय च रेण्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च रुणाय च नमः संगवे च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो देवराय च दूरेवदाय च नमो हन्ते च हनीयसे च नमो वृषेभ्यो हरिकेशेभ्यः पशुसाराय नमः संभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः पादाय च वाजाय च नमः प्रदण्डाय चोत्तरणाय च नमः तीजाय च कुल्याय च नमः सत्याय च वैन्याय च नमः सत्याय च नवयाय च नमः किपुंशिलाय च क्षणाय च नमः हिरण्याय च प्रपत्याय च नमो वृद्ध्याय च घोष्याय च नमः कल्प्याय च घीयाय च नमो हृदयाय च निवेद्याय च नमः काट्याय च घमरीताय च नमः सूक्त्याय च हरित्याय च नमो पागुसव्याय च रक्ष्याय च नमो लोप्याय च उल्लप्याय च नमः ऊर्व्याय च सूर्याय च नमः पर्णाय च पर्णशदाय च नमः गुरुमाणाय च अभिनते च नमः आगितते च प्रगितते च नमः भूभ्यो नमो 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 वागिरिकेभ्यो देवानागुहृदेभ्यो नमो विचितकेभ्यो नमो विचितकेभ्यो नमः निरेतेभ्यः द्रापे अन्तसस्वते दरिद्रलोलोहिता आसात् प्रजानां देहां पशूनां भेर्मारों गोचर किञ्चन भवता विवारुकाय समसे कपर्दिने क्षयवीराय प्रभरामये मदाय यदा समसतिपदे चतुर्पदे विश्वं पुटङ्गामे अस्मिन्नरातुरं जाते रुद्र शिवा तनुः शिवा विश्वा एकली शिवा रुद्रस्य वेकली दयालो पिणजीवते परिणो रुद्रस्य हेतिर्वृत्तु परिले गजदुर्मतिरगायोः अवतीरापकवत्स्वरूपमीडोतो कायतनयाय मिडामीडु समशिवतम शिवोन सुमनाभव हरमे वृक्ष आयु धन्यदाय गतिर्मसान आचर विनागं विदुनागै विक्रयज विलोहित नमसे अस्तु भगवान् जाते शास्त्रगुम्मे तयोज मुस्वन्निमपुसुधाः सर्वाणि साधुतो भावो स्वहेतया तासामीशानो भगवा पराजीना मुखाकृति असंख्याता सहस्राणि ते रुद्राणि भूम्यां देव्या गोत्रस्वयोजने धन्वानि तन्मति कृष्णसात्ते भवा आदि देखापुसत्सयोजने भगवानि तन्मति नीलग्रीवाः सतिकण्ठादिवगुमृता उपस्थिताः देव्या गोत्रस्वयोजने भगवानि तन्मति नीलग्रीवाः सतिकण्ठाः सर्वाः देव्या गोत्रस्वयोजने भगवानि तन्मति देवते कुसपिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः देव्या गोत्रस्वयोजने भगवानि तन्मति हे भूतानामधिपतयो विशिखासा कपटिना देव्या गोत्रस्वयोजने भगवानि तन्मति जे कटापति रखे एक प्रदा आयुर्जुता देव्या गोत्रस्वयोजने भगवानि तन्मति जे गीतानि प्रचलन्ति सखा अस्वानि कन्यना देव्या गोत्रस्वयोजने भगवानि तन्मति जे देखो विजन्ति पात्रे कुपितो जनाना देव्या गोत्रस्वयोजने भगवानि तन्मति जय एतावत् च भूया कुसुसत सोरुका वितसिरे देव्या गोत्रस्वयोजने भगवानि तन्मति नमो कुरुभ्यो जेति विजय खर्मरे कमिकवः देभ्यो दश प्राचै दश दक्षिणा दश प्रतीचि करोटीचि करोड्वा देभ्यो नमो अन्तुतेनो भन्तुतेनो प्रणयन्तु ते अन्तिमो दशनो द्वेषितमे खाद्यम्बे तत्म नमो गुरुदेभ्यो जेति करिचे जे कामातै कव देभ्यो दश दक्षिणा दश प्रतीचि दशोटीचि दशोड्वा देभ्यो नमो वसुदैनो भन्तुदैनो प्रणयन्तु ते अन्तिमो दशनो द्वेषितमे खाद्यम्बे तत्म नमो गुरुदेभ्यो जे पृथिव्या जे कामन्नमे कव देभ्यो दश प्राचै दश दक्षिणा इति दशोड्वा देभ्यो नमो सुदैनो वन्तुदैनो प्रणयन्तु ते अन्तिमो दशनो द्वेषितमे खाद्यम्बे तत्म हरिः ओम् नमस्ते रुद्रमन्यवौतौ कैकवै नमः बाहुव्यामुदते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी दयान सर्वा सन्तमयानि सन्ता पिजागतिः दामि गोक्त्री सन्तास्ते विरुद्धवे श्रान्तिरिपुतां कुर्माहि गोत्रीः गुरुगण जगत् शिवेन विद्यात्वा कृष्णा सावधामती ददानसवी जगत्मगुरु सुमनार्थ हरेवेदते दुर्गाभुतो देव्यो विगपानि सर्वांगं भयन्त सर्वासदातु दान्यो जराति जीवरात् असोच सांगो अरुणोत बभू सुमंगल वेचेन बहु रुद्राभिजोति सुचिता सहस्रतो वेकांगुहे देहिमय असोचो सर्वति नीलग्रीवो लोहिता वेरंगो पाद सन्नस सन्नुद्राज सर्वतो मणियाजना नमो नीलग्रीवाय सहस्रासाय मीनुके असोचे सर्वानो देव्यो नमः प्रभुञ्जन मनसुर रातनिर काम जासते सवाई कवनाता भगो विजननो प्रतिनो विजनो बाणवा
हरे धन्य से जाय कवा श्री गंगरी जादे निर्मेषु समस्ते बभूवते तनु धर्मात्मान विश्वत तुम्हें कया परिपूजा परिदे तन्वनो हे तिरुस्मा ऋणतु विश्वता अतो जय कुलसवारे अस्मिन्निदे तम्मा अवदते धर्मकुं सहस्रा कृतदे कुदे निसिद्ध संज्ञाना उपासिवोना सुमनाभव समस्तायुधायाना नताय सर्वे उपाध्यापुतदे नमो बाहुज्यन्तवदन्वने मानो महन्त बुधमानो अर्पमानो क्षन्तुबुधमानो क्षितम् मानो वरीहि पितरं मोतमातरं माना प्रिया तन्वो रुद्रीरिका मानसो केतने मान आयुष्मानो गोकुमानो अश्वे पुरीरिका मानो वीरान् रुद्रमामिनो वदीरे अभिमन्त्रा सदविद्वावामहे हरि ओम एकदे रुद्रभागः सहस्रसाम्मिकया कञ्चुकस्वाहैकदे रुद्रभाग आकुतै पशुः अवरुद्रमती पयवदेवं ब्रह्मकं दधानो वसस्करजताना श्रेयसस्करजतानो व्यवसाययात नमसे रुद्रमन्यव उतौ तैकवे नमः बाहुव्य उदते नमः जाते रुद्रशिवा धनुरघोरा पापकाशिनी दयान सन्नवा सन्तमया गिरिसन्ता विशाखसी नरं विदा धजनिमा जजानान्य जुगमा कमन्तरं बभूव नीहारेण प्रावृता जल्प्याचा सुत्रिपोक्त सा सुचरन्ति विश्वकर्माय जनितदेव आदिगन्धर्वो अभवत् द्वितीयः पिता जनितो तदीनाम पाङ्गर्भं जददात् पुरुषा मीडुषम शिवतम शिवो न तुमनाभव परमेश्वर आयुधन्दिताय कृतं वसान आचरपिना कं विप्रदागहि विकिरितविलोहित नमसे असुभगवा चासे सहस्रगुं एतयोऽध्यपन्निवपन्तुता सहस्राणि सहस्रसो भावो समयेतया सागामीशानो भगवा पराचीना मुखाकृति असंख्याता सहस्राणि ते रुता अधिभूम्याम् एकादुता प्रयोजने वदन्वानि तन्मसि वयगुं सोमवृते तव मनसनु कुपिप्रता प्रजावत् सहसजेमहि एकते रुद्रभागः सहस्रसामिकया तञ्चुतुर्वा एकते रुद्रभाग आकुतै पशुः अवरुद्रमती मय्यवदेवं त्र्यम्बकं दधानो वशसुस्करदिताना श्रेयसुस्करदितानो व्यवसाययात भेकजमसि भेकजङ्गवेश्वाय पुरुकाय भेकजम् सुखं मेकाय मेके त्र्यम्बकं जजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामदात त्र्यम्बकं जजामहे सुगन्धिं पतिवेदनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामदात एकते रुता वसन्तेन परो मूजवतोतिः अवतत धनवा पिनाका वृषवासा अहिगुं चन्न शिवोतिः आयुकै जमदते हे कजपजतायुकम् गजेवे कुत्रायुकम् तन्नो असुत्रायुकम् शिवौ नामा शिवदितिते पिता नमस्ते असुमा माहिगुं श्रीः शिवतयं यायुके नाद्याय प्रजननाय चतुर्थाय रुद्राय हिमारुदाय ते कपटे नीताय पुरामहे मदीः जदा समस्वदे चतुफले विषं भावे ओए 4 बज गई जय शंकर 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 हरे ओम प्रयति च मे प्रसिद्धि च मे धीति च मे क्रतु च मे स्वर च मे श्लोक च मे स्वर च मे श्रुति च मे ज्योति च मे स्व च मे जनेन कल्पन्ताम् प्राण च मे पान च मे ज्ञान च मे सु च मे चित्तं च महास्मरणं च मे स्वान च मे मन च मे चतु च मे शोकं च मे कथ च मे बलं च मे जनेन कल्पन्ताम् ओज च मे सहजम आत्मा च मे तनु च मे धर्म च मे वर्म च मे गानि च मे तीनि च मे मनु मुखि च मे शरीराणि च आयु च मे धरा च मे जनेन कल्पन्ताम् ज्येष्ठं च आधिपत्यं च मे मध्य च मे भाम च मे मच मे भच मे देवा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वरिगिमा च मे रागिमा च मे मृदं च मे मृदि च मे जनेन कल्पन्ताम् सत्यं च हैप्पी बर्थडे टू जय शंकर जय शंकर शिवरात्रि ने ओम ओम जुं सा ओम भूर्भुवः स्वः ओम ब्रह्म
त्र्यम्बकं जयामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् तो छोड़ना जी, दो मिनट। भूत्वा भुवभुवो भुवो सत्यञ्च मे सदा च जी। मे जगच्च मे अच्छा। धनञ्च मे छोड़ना जी। जय शंकर। च मे मोदश्च मे जातञ्च मे धनिक्यमाणञ्च मे सुतञ्च मे सुकृतञ्च मे जग्नेन कल्पन्ताम् ऋतञ्च मे मृतञ्च मे जय शंकर लड्डू साहब जय शंकर जय शंकर। अबे बाजू, लास्ट में। लास्ट में। पंचमे संविचमे ज्ञातंचमे सूचमे प्रसूचमे शीरंचमे लयचमे जगेन कल्पन्ताम् संचमे